माँ, थमने रोज बेरा है, इस टाइम ऑफिस जाया करूँ, अर फेर भी रोटियां तै लेट कर द्यो हो। भाई, मन्ने तो सारी बातां का बेरा है, रोटियां की तेरी बन्नो ने भी कह सके है। उसने सौ काम सै, झाड़ू पोछा डांगरां का। किते ना वा छान पटकती, उठ के अपणे उन लाली पाउडर के लागी रह है। अर एक वा छोटली, इब ती सो के नी उठी है, सारा काम मैं एकली ए करूँ के? माँ, तू तो नू बोलण लाग रही मन्ने तबे ही, जणू वा किमे करती ना हो। भाई, तन्ने भी बेरा है इस बात का, अक टिप्पण टापण तैयार करणे उसे का हक बणे है। ठीक सै भाई, चाहे थम तैयार कर ल्यो, चाहे वा तैयार कर ल्यो, लेट होणा हूँ मैं। तू 5 मिनट दे मन्ने, मैं इब तैयार करके दूँ हूँ तन्ने। ठीक सै, मैं इतना बैग पैक करूँ। कर ले, अर उसने भी खंदा दे, तावळा हो जाएगा काम माड़ा हा। बस, दूसरा कोई काम नहीं है। नू बता नै, क्यों सुण्या करे माँ की बिना बात नै, अर फेर मन्ने सुणावै माँ। इब के कर दिया मन्ने? तू मेरा टिप्पण तैयार नहीं कर सकती सुबह? टिफिन तैयार, माँ नू बोली मैं कर दूंगी, तू इतना नहा धो ले, रसोई में बिना नहाई धोई ना आया कर, तो मैं नहाण लाग गी। तो फिर थोड़ा टेम भी होया कर नहा धोण का, नू कोनी तू 10 बजे नहाओगी। मैं तो ये बात पहले ही कहूँ थी, मखा मैं पहले रोटी बना दूँ, फिर नहा लूँ रे। तेरी रोज की रोज ये बात सुण सुण के ना मेरे कान पक गए। स्याणा, काम तो मैं करूँ ही हूँ, पर एक आधी बार जब माँ टिफिन तैयार कर दे है तो किमे दिक्कत थोड़ी ना है। और फिर घर में छोटनी भी तो है, उसने कोई किम्मे कोनी कहता। काम तो करे है, पर सुण के करे है। अर रही छोटनी की बात, वा ना उठी इब्बे, इब उन चा कॉफी दे के आओगी ना, जब उठेगी। तो वा ही तो बात सै, उसने कोई कहणिया कोनी, और मैं सारा काम करते करते भी सुणी जाऊँ हूँ। क्यां तै? मेरी बात सुण, मन्ने उसतै कोई लेगा देगा कोनी, ठीक सै? मन्ने तेरे तै, और जै तू टेम पर नहीं काम करेगी ना, तो सुणाएगी। ठीक सै, आगे तै कर लूंगी। बस, आगे तै कर लूंगी। सुबह वो 6 बजे उठणा और 7 बजे तेरा श्रृंगार ना होवे। सवेरे काम और भी घणे होवे हैं, झाड़ू, पोछा, बर्तन, झाड़ा, पूंजी घणा ए हो जाया है मन्ने एकली ने। पहले मेरा टिप्पण तैयार कर दिया करो, मेरी ओर तै बाद में सै तो किम्मे करया करो। हाँ, उड़दी ए लाग जाऊँ हूँ रोटियां के, तो वा माँ कह दे है, बस तड़के ठोकण तै ही मतलब सै, और घर का काम कौन तेरा बाप आओगा करण नै? मन्ने तो उस बल भी सुणनी और उस बल भी सुणनी। तू काम इसे क्यों करया करे कि तन्ने सुणनी पड़े अर गैल मन्ने सुणनी पड़े है? अर माँ का काम तो कहण का है, कही जागी, तू अपणा काम पूरा करया कर। ठीक सै, कह तो दी, आगे तै ध्यान राख लूंगी। मेरे तो एक बात समझ में ना आती, तम मन्ने घाल के मेरे पाछे के काम करया करो भाई? थारा झाड़ू पोछा तो होए ले है। तो झाड़ू पोछा ए पे तो रोणा सै, सवेरे सवेरे का काम हो है, इब तड़के झाड़ू पोछा का भी हो ज्या, मैं तेरा टिफिन आला हो ज्या है, मैं उसने कॉफी दूँ हूँ, जब वा उठे महारानी, तड़के बिना नहाई रसोई में बड़ जाऊँ हूँ तो फिर माँ ऊँ तासा है। मेरे तो न्यू ए समझ में नहीं आ रही, मैं करूँ तो के करूँ? तू किम्मी ना करया कर, सुबह 5 बजे उठ लिया कर, 6 की जगह, अर अपणा काम ना रेडी रख्या कर। अर जै मन्ने आगे तै माँ की बात सुणगी ना, कानां में पड़गी मेरे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, एड्डी तै लेकर चोटी ताईं छांग दूंगा। न्यू बताओ, आप मेरे तै कहण लाग रे, अक उसने समझा दे। आप भी तो रोहित ने कह सको हो, भाई है आपका, छोटा है, समझे तो गा वो। वो तो सुसरा रांडिया सै, लुगाई का गुलाम सै, बाहर तो नू टाडैगा अक जणू सब कहीं नै पाड़ देगा, अर भीतर जातणी ए लुगाई कन कान पकड़ के खड़्या हो जाएगा। हाँ, बस याए आओ है। आगली ने समझे है वो, सारी फीलिंगां तै वाकिफ है वो, या कि इसने के करणा है के नहीं, और रांडिया कोनी कुहाता। अर एक तू सै, माँ जिस बल कह दे, उसे बल बोल के खड़्या हो ज्या है। तो कहण का के मतलब बणे तेरा? माँ गलत सै? माँ गलत ना, एक बात बता ना, दो रोटी घाल दे है तो किमे दिक्कत सै के? भाई इतना तो बुढ़ापा आया कोनी है, अगला भाई उसका काम में कोनी बनता हो। अच्छा, कती खाट में बैठ जाएगी तो ठीक सै, हैं? म्हारे तै फालतू जबान लाग गया है भाई पे, समझ गया? रोटी बन गई बेटा, ले जा। आया माँ। ठीक सै, जाऊँ मैं, अर संभाल लिए, रोला राला ना करियो। मैं किते ना लठ बजांदी आड़े, रोला भी मैं ही करूँ सूं। इनकी कलह मुकदी कोनी, नाम सारा मेरा आ ज्या है। आगी महारानी, हो गया होगा सिंगार, और 2-4 घंटे ला ले रे। माँ, सिंगार की के बात सै? खुदे तो नू कह दो हो, जाके नहा ले, रोटी इतना मैं बना दूँ हूँ, और फिर खुदे ताने देण लाग जाओ हो। घणी जुबान ना लड़ावे, मैं न्यू ना कहती अक फेर सिंगार पे बैठी ए रहिए तू। माँ, मन्ने थोड़ा बहुत तो काम कर लिया, वा इब ती सुत्ती कोनी उठी है। डेली उसने कॉफी बना बना के आप ठाओ हो, जब सारा काम हो ले है, उसने कोई कहणिया कोनी के। तू तो घूम फिर कर उस पर पहुंच जा, अपनी ना देखती। न्यू कह्या करें, लुगाई नहाण में और आदमी खाण में जब वार ला दे ना, उस घर में कद्दे बरकत नहीं होया करती। ले फिर या चा मैं दे आऊंगी। मैं आप दे आऊंगी, रहण दे, तू रसोई ने संगवा ले। श्वेता, ले उठ ले, तेरी कॉफी ले आई। कॉफी तो ले आई माँ, के सवेरे पहला बहस कर रही थी, सिर में दर्द होण लग गया, भीतर ती आवाज आवे थी। के आग बहस हो रही थी? तड़के तड़का आके मेरे सिर पर चढ़ गया। टिप्पन बना दिया माँ, मन्ने भी कह दी उसकी, भाई अपनी लुगाई ने कह। अरे यो के मतलब होया? नु के माँ हूँ मैं, नौकरानी कोन्या इस घर की। बता, वा काम का हाथ कोन्या ला सकती? या ही तो बात है, उस छोरे ने दिखाण खातर उठ तो ले है वा 5 बजे, अर लेकिन उसका हार श्रृंगार पूरा नहीं होता, फिर उस पर लागी रहे है। और कुछ ना है माँ, मन्ने देख के जले भुने है, जबे तो इतनी जोर जोर का बोले थी, अक वा दो घड़ी चैन की नींद सो क्यूकर जा। फिर तू क्यां ने भड़क ले, मैं रही र, तू नू था बस, अक माड़ी पहले उठ ले ना, तो सारी फिल्म देख ले र। अच्छा, कोई बात ना, मैं तो तेरे मुंह ते सुन के भी राजी हो जाऊं। असल में या फिल्म तो अपने घरां रोजे चाले है। रोजे चालेगी, जिसके इसी बहू आ जा, के करे फिर, कर्म फूट जा हैं। इसके तो कती शर्म ना रह रही। अरे ना, किसे के कर्मा में तो नू दिन रात सुनना होवे, किसे के कर्मा में आराम करना होवे। इब जे मेरे कर्मा में आराम लिख रख्या तो इसमें मेरी के गलती है बता, मेरा नसीब। वही तो बात है, देख बिराणा भाग, तू क्यों रोई निरभाग, इसका तो वो काम हो रहा है। छोड़ दे ना माँ, लागण दे इनके गोली। और मन्ने तो कॉफी पीण दे, कोई घड़ी शांति आओगी अक नहीं इस घर में? तू पी ले, आराम ते पी ले कॉफी अपनी। के पी बस ले? न्यू है, राज की आंख मिच री है कतिए, इसते समझाना पड़ेगा। यो तो कतिए कुछ ना कहता उसने। कहेगा क्यों, बेरा नी के घोल के प्यावे इसा उसने। के मैं तो टोना टोटका इसका कर रखा है, जब तो ना बोलता उसका आगे। सही कहे माँ, अरे अपने घरां भी तो जाया करे, अरे की माँ भी इसी है, दोनों माँ बेटी स्याणा कांडती होंगी। के मैं तो करवाए रखा होगा, ना तो इतना तो काबू में आदमी ना होवे, अक लुगाई के आगे चुसके कोनी। जब मैं अपनी आप आगी ना, काबू में होण आले ने और काबू में करण आली ने, दोनों ने देख दूंगी। या बात तो ठीक है कहो माँ थम, और बाकी थम समझाया करो जेठ जी ने, थारी तो मानेंगे। बस इब यो ही काम करना पड़ेगा। बतेरी बाट देख ली, अक या समझ जाएगी, समझ जाएगी, राज समझा देगा, पर इब राज पहले मन्ने समझाना पड़ेगा। सही कहो, इका तो उठती बैठती का दो चार लागेंगे ना, जद समझ में आवेगी, नू कोनी आवे या काबू में। और ले, आज तो मेरा कॉफी पीण का भी जी कोनी, बाकी मैं तो थोड़ी देर और सोऊं, नींद खराब कर दी उकी बोली ने। सवेरे पहले ही की आवाज काना में चली जा ना, मेरा सारा दिन खराब जा। ये मन्ने 2-3 घंटे और सोना पड़ेगा। फिर के हो गया? के काम खुट रहा है तेरे बिना? सो जा घंटा को और। माँ, बाकी थारा बेटा किस टाइम गया? उन्हें तो मैं ठाई भी कोनी, और दिना तो ठा के जाया करते। वो 7 बजे सी गया था, एक ती रुपये नहीं दे रखे हैं, कै साल हो गए लिए उसने, ब्याज भी ना देता, उस धोरे घाल्या था मन्ने। अच्छा, फिर इब तो 10 बज रहे हैं और 7 बजे के जाए इब लग आए कोनी है। एक किते यार दोस्ता धोरे बैठ गया होगा। ठीक है, ऊं भी ना आए तो इब लग, ना तो इब लग तो मन्ने 70 सुनावे यार, अक यो कोई सोण का टाइम है? थमने तो उनकी आदत का बेरा ए है, सारे जेठ जी थोड़े हैं। सुनावे रे, उके कान नहीं खींच दूं। कर ले तू आराम। बाकी कह दियो ना, आज आलू के परांठे बना लेंगे, मेरा तो आलू के परांठे खाण का जी कर रहा है। ठीक से। ठीक। मैं तो 2-4 घंटे और सो जाऊं, भगवान करे 2-4 घंटे और वो आदमी आवे ही ना, ना तो आते ही नींद खराब करेगा। भाभी, ये तो सोना पे सुहागा हो गया। आप किते काम करदी पावर अर माँ की टोंवर आड़े पागी। के बात होगी? मन्ने क्या तो टोवे रे। के करूँ इनका? धर दियो ने। माँ ने दे दे। ब्याज ने दे रखे थे, उन ते फराटो और ती वे लाया हूँ। हाँ तो माँ ने दे दे, और ना उसने श्वेता ने दे दे, वा टेक देगी। थारे की दिक्कत होगी फिर, ताम दे दियो। मैं दिखता कोनी के झाड़ू काढण लाग रही हूँ। दे दिए तो उनने, वो आपे टेक देंगे। और टेम की हो रहा है, वा कड़ गई? वा तन बेरा ही है, सोन लाग रही है। 9 बज रहे हैं, बता, सुत्ती ही लगे। तो इब के बताऊं? जगा ना सको, कह ना सको उसने किमे, सिखा दो, आप बड्डी बेबे हो उसकी। बरड़ा का छत्ता में कौन हाथ देगा भाई? तन्ने बेरा है उसका, किसी जबान की मीठी है वा। और मन्ने तो माँ का वो भी कोनी फटकण दे, कमरा का धोरे। कोई ना, ये धरो आप, आपने धरनी है, मैं आप देख लूंगा, कोई किमे कहेगा वो। ओ गुग्गा, माँ तने बेरा है, फिर मेरे ती 70 सुनाओगी। भाभी, माँ की तो आदत सै भैं भैं करण की, थोड़ी बार बोल के रह लेगी। अर ऊँ भी ये रुपये माँ ती दूंगा तो भी उड़े धरणे हैं, आप ती दे दिए तो भी उड़े धरणे हैं। फेर भी फर्क सै, मैं इस घर की बहू हूँ अर माँ बड्डी है इस घर की, वा अपणा आप संभाल संभूल के टेक देगी। अर पाछे जब मन्नै टेक the तो वा 70 सुणावैगी तेरे ती, मेरे ती किम कह लेगी, वा तो देखी जागी। तमने अच्छी ढाल बेरा, माँ सुणावै जिब मैं भाज जाया करूँ, माँ की सुणूं ए कोनी मैं। शाम नै तो घर नै आणा ही कोनी होंदा, फेर वा तेरे भाई नै भरी पावैगी, वो हाड मेरे तोड़ेगा। बेरा कोनी चाहवै के, इस घर नै सुथरी ढाल क्यों चला लेना है। फेर भी माँ की चहेती सविता है घणी, तो तू उसनै दे दिए पैसे, वा टेक देगी, फेर किमे कोनी कह माँ। भाभी, जब एक बार कह दी, आपके समझ में कोनी आवैगे, मन्नै किमे कोनी सुणना। अर नू तो सै कोनी, सविता धरेगी तो ये डबल हो जाएंगे, रहणे उतने। ठीक सै, धर दूंगी। ये रुपये इतने क्यां के ले रही है? वो ब्याज नै कोनी दे राखे थे फर्राटा ती, वे ले आया हूँ। फिर इसके हाथ में क्यों दे दिए? धर देगी अलवारी में, आप ती द्यो, चाहे उस ती द्यो, चाहे सविता ती द्यो, रहणे तो अलवारी में हैं। मेरे मरे पाछे बणा लिए इनने चौधरण। तेरे बाप की कमाई में तै एक एक आना जोड़ के अर जब ये ब्याज पे दिए थे। माँ, मैं तो पहलां ही कहूँ थी इसनै, अक माँ ती दे दे, वा टेक देगी। तू घणी स्याणी ना बणे, जितनी भोली बण के तू दिखावै है ना, उतनी सै कोनी। मेरे दोनों बालकां नै काबू में करणा चाहवै तू। माँ, कोई इस घर में शांति रह लेण दिया करो। एक तो वा सर पै मंडासा मार के बिठा ली, ना मेरी सुणदी, ना थारी सुणदी। या काम करी जा, इसनै तम कोसी जाओ हो। उसनै बीच में क्यों ल्यावै है? गुण सै अगली में। अर न्यू कह्या करै, गुणां की तो पूजा होया करै। इसका के करै? वे गुण उस पूरे दिन बेड पे ही दिखी जा हैं, उठे कोनी कदे। वा जिसी सै ना, स्यामी है, इसकी ढाल कोनी। अक आगे तो भोली बण के दिखा दे अर पाछे तै या काट करै। भाभी ती किमे कहण की जरूरत ना है। तन्नै बड़ी मेर आवै भाभी की, के बात है? माँ, किमे ना, बालक सै, चुप रह तू, तू जा। घणी तेज बणन की ना जरूरत नहीं है। एक तो छोरा काबू में करे राख्या था, इब दूसरा भी ले लिया अंटिया में। माँ, किसी बात करी जाओ हो, थारै कोई गलतफहमी हो रही है। मैं अपणे काम में लागी रहूँ हूँ, अर मैं तो पहलां नाट गई थी इसनै बताण लाग रही रे। फेर वो बोल्या, कोई ना भाभी, तू टेक दिए, जै तो मन्नै हाथ में पकड़ लिए थे, अर आगे तो इसी गलती कोनी करूँगी माँ। या गलती दोबारा होणी भी नहीं चाहिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख क्यूकर सूधी बण के दिखावै है, सूधी छिपकली तू। अर साइड दे, झाड़ू काढ़ ले, अर झाड़ू काढ़ के कदे इस्से कै चिपटी रह। उसनै न्यू कहिए सविता नै, आलू के परांठे बणा लेगी, उस खातर आलू के परांठे बणा दिए। फेर माँ, वो इतनी रोटी बणा के गेर दी, फेर न्यू कहेगी नाज खराब करै है। पहलां बता दे, बता। रोटी ल्याके दूं के? नींद पूरी ना हुई के तेरी? हेलो। आ गए थम? जगाण खातर और ताई थाली ल्याऊं? ना ना, माँ जगा गई थी, फेर थमनै बेरा आज मेरी आसंग कोनी थी, ज्यांतै मैं गोली लेके फेर सो गई। साल में 365 दिन हो हैं, अर पाँच दिन छोड़ के बाकी तेरी आसंग खराब रह के? नू क्यां तै बोलण लाग रहे हो? नू तो पूछण तै गए, के बात होगी, क्यां तै आसंग कोनी, बस उलाहणे दिए जाओ। मन्नै बूझण की जरूरत ना है, मन्नै आच्छी ढाल बेरा के बीमारी तेरै, काम तो हो कोनी तेरे पै। इसी कोई बात कोनी, रोज काम मैं ही ना करूँ, जे एक दिन सो भी गई तो के पहाड़ टूट गया? आड़ै आई नै जी 35 किलो की थी, पड़ी पड़ी 50 की होगी, अर वा देख ले 70 तै 40 की होगी, सारे ताने सुणी जा, काम करदी हांसदी। हाँ, वा तो 20 की ना होगी। मेरा तो खाणा पीणा भी लागै है थारै, अक या खावै क्यूकर है पड़ी पड़ी। के बात, मन्नै तो सासू सही मिलगी ना, तो आदमी सासू तै कम कोनी। लुगाई दिया रे इसे इसे ताने सासू नणंद। मेरा रोला करण का जी कोनी करै, समझाऊं हूँ, आराम तै समझ ले, ठीक सै? समझ रही हूँ मैं तो, के समझाओ थम? ये पहाड़ पर चढ़ के झंडा गाड़ के आण की तो कहूँ कोनी, काम कर लिया कर, क्यों सुणवाई जा 24 घंटे? तो झंडा तो गाड़ण मैं भी ना जाऊं पहाड़ां पे, अर काम तो करे लेऊं, थारे तै किसने सुणा दी, नू बता दो एक बार। कहवै कौण था? साफ साफ दिखै जो लक्षण है तेरे। के लक्षण है मेरे? थमनै तो बहाने चाहिए मेरे तै सुणाण के बस, और कुछ ना है। नू तो है कोनी अक आराम तै उठा लो, आराम तै ठाओ तो के मैं के उठूं ना? अर बस बात मारण तै मतलब है, कर दी नींद खराब। पहलां थोड़ा सर में दर्द हो रहा था। ना, आड़े आके सो जा उल्टी, मैं थाली ल्याऊं, आड़े खा लिए टिकड़े। करिए ना किमे, उठ के नहाण तै सिंगरण तै अलावा कोई काम कोनी। धेला ठा राख्या ढूंढ का। हाँ भाई, मन्ने नू बता, मैं ऑफिस में चले जाऊं, अर पीछे तै घर में के चाल रह्यो? तू किमी भी ल्यावे, तेरी भाभी ने पहले चीज पकड़ावे, पैसा दे ली होई, वो तेरी भाभी ने पकड़ावे, क्यों? ना तो मैंने किमी चीज ल्याके दी भाई, अरे रुपये ल्याके दिए थे जो ब्याज ने दे रखे थे। तो फिर माँ इस घर में, माँ ने दे सके तू? माँ उस टाइम पे घर ने थी ए कोनी, पाछे आई है। ये एक बार का वाक्या कोनी हो, बार बार ये बात सुणन लाग रह्या हूँ मैं। के चल रहा थारा? तो तम सारे भाभी गैल हो रे, माँ ने अर उसने कोन समझांदे? घर में कोई गलती करता होगा ना, उससे तो कही जागी। अरे इस घर में गलती तू और तेरी भाभी करण लाग रहे हो। आंखों देखी माखी ना खाई जा। तो भाई, इस घर में जब तक तेरी माँ रहेगी ना, तो ये गलती नहीं होती रहेंगी। तेरी के लागे है? तेरी तो माँ लागती होगी, अक तेरी सासू लागे है। तो माँ आले लक्षण तो कोनी, एक ने तो सर पर बिठा री है अर एक की गैल दबा री है। यो तेरा मन का बहम सै, ठीक सै? माँ गलत कोनी, माँ ने घर बसा रख्या होगा यो। नू बता, मेरी लुगाई काम करे है? काम किसे तै थोड़ा हो जा अर किसे तै बाद हो जा, उस चीज का मैटर कोनी। जिस चीज का मुद्दा ठा रख्या ना, उस बात पे बात कर। अर आगे तै तेरे अर उसके बारे में मन्ने किमे सुणनी नी चाहिए, उसतै दूर रहेगा तू। अर एक बात और, अपना कोई काम धंधा पकड़ ले, समझ्या? तो टोहण तो लाग रहा हूँ। टोहण लाग रहा है, फद्दू बनाउण लाग रहा है तू हमने। ठीक सै, एक बात और बता दूँ हूँ, आज तै आगे ना भाभी तै किमे नहीं कह देगा। क्यों? वैसे आज के बाद साले चाल रहे गलत खुद। मेरी तो कोई सुणता ही कोनी, मैं बाप बाप की चलाई जाए, बालक समझ रखे हूँ। एक यो सै, खाटन पड़्या, काम करणा कोनी किमे। के बात होगी? क्यों बड़ान लाग रहा खामखाई? थारी या तै हो रही है। क्यों? म्हारी क्यां में या तै होगी? लाग रहा बकवास करण। तन्ने तो जद बेरा लागेगा ना, जब खाण तै अर सोण तै फुर्सत मिले। हे भगवान, क्यां तै सारी हाण तेरी मेरे ऊपर जाड़ बळे जाया करे। इब मन्ने के कर दिया? ना तो तन्ने मैं सोती सुवाती, अर इब खाऊं हूँ तो ना सुवाती। भाई ने बिना बात थप्पड़ मार दिया। थप्पड़ मार दिया? क्यों? समझाण लग गया, बड्डा घणा हो रहा है ना वो। तो फिर इसा तन्ने के कह दिया था जो उसने थप्पड़ मार दिया? माँ का जिक्रा था, वो नू बोल्या तेरी लुगाई ने समझा ले। मैंने पहले तू तेरी माँ ने समझा, इसे बात पे मार दिया, बता मैं के गलत बोल्या था? फिर वा माँ तेरी माँ कोन्या? अर मैं तो नू कहूँ, भगवान ने मेरे तो जिसी सासू दे रखी ना, इसी सब ने दो। माँ के बारे में तो कुछ कहण की जरूरत ही कोनी। हाँ, पलकां पे बिठा के रखे तने, काम तो करवांदी कोनी, आपे मेर लेगी। करवाती क्यां तै कोनी, मैं बिना कहे सारा काम करूँ हूँ, जद कोनी बोलती, मैं कहण का मौका ना देती। यो सारा काम यो दिखण लाग रहा रे पड़्या। तो यो तो इब सवेरे का टाइम है, हो जागा काम तो। पिछले 4 दिन तै देखूं हूँ आड़े पड़े। तो फिर पिछले 4 दिन तै देखा तो इन्ने ठा के धर भी सके था तू, वो काम तो ना होया तेरे तै। इस घर में मैं और मेरी भाभी हां दोए, इनने पीसी जाओ। बस तू और तेरी भाभी हो इस घर में, हम तो लिकड़ जावां सारे। तन्ने तो आगे पाछे बस तेरी भाभी भाभी दिखे और तो कुछ दिखता कोनी। भाभी के बारे में किमे कहण की जरूरत नहीं है, नहीं मेरे तै बुरा नहीं होगा कोई। तो तन्ने भी मेरे तै अर माँ तै कुछ कहण की जरूरत ना है, फिर मेरे तै भी बुरा कोई नहीं होगा। तो भाभी तै भी किमे कहण की जरूरत नहीं है, ठीक सै? आगे कोन खावां थारे, काम करी जाओ और सुणाई जाओ। मेरे तै एक बात बता, तेरी भाभी ने इसा के खुआ रख्या थारे तै सब तै, हैं? जो सारे उसे के राग गाण लाग रहे हो, इसा कौन सा पाठ पढ़ा दिया उसने? कौन गा राग है? माँ ने वो भाई भर दिया, उसके खिलाफ कर दिया। तो उसके कुकर्म सब ने दिखे, ठीक है, इसी काम की ना है वा। यार तम इसी आडी आडी बात क्यों करो हो? इन फालतू बातां ने छोड़, तन्ने मेरे तै के काम था? स्पेशल मेरे तै माथा मारण आया था आड़े? माथा दबवाण आया था, दाब दे। ओहो, तन्ने मैं इतनी भली ला ली कि मैं तेरा सिर दाब दूंगी, है? मेरी तो पहले ही आसंग कोनी। या घेटी दाब दे, या दाब सके है? मैं ना दाब सकती कुछ, ठीक है? और खड़ा हो ले आड़े तै, जे इतना ही सर दुखे है ना, तो गोली लेके ना पड़ जा थोड़ी देर, कच कच मत कर आड़े। तन्ने तेरी माँ के पैदा होके किमे काम करया है? इब सर दबाण की कही थी, दबा दिया, कर दी न्याल। थारे ब्याही आई ने ना मन्ने साल भर ए होया है, ठीक है? माँ के पैदा होई ने तो मन्ने 22 साल हो गए, अर भतेरा काम करया करती घरां तो, आड़े थमने ना दिखता तो वा मेरी गलती कोनी। उड़ै तो कराएगी, तेरी माँ दुखी हो थी, आड़े तन्ने की चिंता है? तो चाल ना, तेरी गेला कौन माथा मारे? खड़ा हो ले आड़े तै, तेरे सर में दर्द हो रहा तो मेरे मत करे। खड़ा हो ले जा, मैं तो हाथ जोड़ूं तेरे आगे। बेरा नी किसे किसे माणस है इस घर में, आ गया आड़े भड़क करण, दिन रात भाभी भाभी, जीणा हराम कर रखा है। क्या हो गया? वो रही रे के, सर दबाण की कही थी, कर दिया न्याल। ऊपर तै मन्ने सुणावै है। तो फिर इतनी सी बात पे इतना सर ठाण की के जरूरत है, सर तो आपे दुखेगा, सारी हाण आग बबूला होया रह। तो के करूं, भाई ने भी आज बिना बूझे थप्पड़ मार दिया, न्यू तेरी भाभी की बात नहीं मानेगा। और फिर भाभी धोरै आ गया। उन्हां नै तो बता देना को भाभी सिखावै के है। के बता दें, के समझ में तो कोनी आवे। आ जा, आ जा, बैठ। देख, तने एक राह की बात बताऊं, जो कोई नू कह दे उसके धोरै मत जा, अर घर में शांति हो है तो जाया ना कर। भाभी नू बता, तू इतना सब्र किस तरह कर रही है? काम भी करी जा रही, इनकी सुनी भी जा। आदत हो रही है। ये मन्ने न्यू बेरा है, इन्हें एक बात और कहूंगी तो ये 10 सुनावेंगे मन्ने, तो इसतै बढ़िया तो इनकी एक सुन ल्यूं, उड़ै आपे चुप हो जाएंगे। और ऊं भी मेरी माँ ने एक बात सिखा रखी है कि एक चुप्पी सौ अनार आवे। भाभी, मेरे पै और सहन ना होवे। आप एक काम करो ना, आप घर ने चले जाओ, आपे बेरा पाट जा काम किस तरह होवे। अच्छा, घर तै पार पड़ जाएगी। 2 महीने, महीना रह लूंगी उड़ै, आणा फिर भी आड़े, तो इसतै बढ़िया तो आड़े ही रह के इन्हें आपे चुप करा दूं मैं। के बेरा इनका करे लाग जाएगी 2 महीना में। उल्टा भूंड जो होया करे, वो ये सै, उल्टे चाल्या करे हैं। और इनका मैं चली गई तो कोई फर्क ही कोनी पड़े। उसके बाद माँ का तो सुभाव तने बेरा ही है, फिर वा नू कह देगी, ल्याणी ए कोनी, हूँ उड़ै ही पड़ी रहने दे। नू बता भाभी, भाई भी आपने कोनी समझदा के? भाई ए समझ ले तो सारे ना काम हो जा, फिर घर में लड़ाई किसी रह जा। तू के सोचे है, तेरे तेरे थप्पड़ मारे है, मेरे ते करा के सुना के गया है। इस घर में कलेश करवावै कौन है, नू तो बता दो। उसने सोण तै फुर्सत कोनी मिलदी, आपने काम तै फुर्सत कोनी मिलदी। मैं बाहर नै रहूं, बचगी माँ। ये माँ ती मैं कह कोनी सकूं, और मन्ने बेरा है जरूरत है चालू हो रही है। माँ ते किमे ना कहिए, जब तू कहेगा उसने बुरा लागेगा, अक बेटा स्यामी बोलण लग गया। ऊं भी स्याणे माणसां ने कही है, माँ बाप ती तो खाल की जुत्ती भी पहरा दे तार की, तो भी उनका कर्ज पूरा कोनी हो। अर वा थारी भलाई खातर करे है, जो भी करे है। घर के तो पाड़ते वाड़े करवा दिए, भलाई की दिखगी इसमें? कोई बात नहीं, वा तो अपनी अपनी किस्मत की बात हो है। और न्यू कहा करे, बड्डे किमे बात कह दे तो खटे थोड़ी ना हुआ है, अपने सुन लेंगी। भाभी, तेरे ते समझाने का कोई फायदा कोनी, तू होली नकटी। मैं न्यू कहूँ, मेरे कहे ते एक दिन इनके स्यामी होली, ये तेरे आगे खड़े पावेंगे। ठीक सै तो तेरी बात पर मैं तड़कै अमल करूंगी। और कुण में कुतका धरया है वो, ठा के तड़कै एक एक सारे सर में दे दूं, पाड़ कर उनके भोभरे, देखी जागी। जेल में जाण की ना कहंदा मैं। किम्मे कोनी, ला सर दाबूं, खामखा ने वे लाग जागा करण। सो जा तू आराम तै थोड़ी देर, फालतू भड़क ना लिया कर। हाँ, याड़े लाली पाउडर लाए जाइए। किस काम के है लाली पाउडर, जब तेरा अपना खसम काबू में कोन्या? माँ, के बात होगी, क्यों इतनी छो में हो रही है? अरे वो खसम ने के कर दिया? सिर्फ एक गृहस्थी संभालन खातर फ्री छोड़ रखी तू, सारा काम मैं आप कर लूं तेरा आला भी। ओ देख जाके। के हो गया? हो गया? न्यू पूछ के ना होया। माँ, जलेबी की ढाल बातां ने घुमाण लाग रही है, कितनी देर होगी, बताओगी के होया? वा चलना है ना, अपने गोड्यां में लुटा रही है उसने, अपनी गृहस्थी पे ध्यान दे ले। अच्छा, इब यो और कुकर्म रह रहा था, यो भी कर दिया इन देवर भाभियां ने। इन पर शक तो पहले तै था मन्ने, पर आज सही बेरा लग गया। मैं बनाऊं उसने ठीक। उसकी हिम्मत क्यूकर होगी उन्हें गोड्यां में लोटाण की? असल में शर्म तो थारे बेटे के ना रह रही, उसने तो के कह दूं। फिर तेरे शक था ना, तो अपना काबू में क्यों ना करया पहले ही? मन्ने के बेरा था, और तू भी आंखां तै देख के आ गई है, और आके मन्ने बतावे, उके दो चार धरे नहीं गए तेरे ते। इन चीजां बाबत मैं बोलती अच्छी ना लागूं, माँ हूँ उसकी। तो माँ है जबे तो कहूँ हूँ, अपनी औलाद ने सही शिक्षा तो दे सके है, उके दो चार धर दे तो उन्हें बेरा तो लाग जा रे, अक वे के करण लाग रहे हैं। ब्याह दिया, थ्या दिया, इब यो काम सै तेरा, इब मन्ने तेरे ती बता दी, तू मार ले जो तीर मारना है तने। मैं बताऊंगी इन्हें, पर ये जो देवर भाभी सोच रहे हैं ना करण की, वो मैं इन्हें करण ना दूं। बहुत बढ़िया, खड़ा हो पहला तो। के बात, तेरे गोड्यां में न्यारी नींद आ गई इसने? शर्म तो आती ना होगी, के कुकर्म करण लाग रहे हो थे माड़े? ए, के कर दिया? सिर दुखा था इसका, ऊं लेट गई यो आके। क्यों? फिर तेरे हाथां तै न्यारा आराम हो था, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। अक वा भी बेच खाई थम दोनों ने। तेरे ती कही तन्ने दबा दिया। तो इसके गोड्यां में पड़ेगा। ये तो क्या हो गया? मेरे तो बालकां बराबर है यो। बालकां बराबर है, पर बालक तो कोनी। नू सोच ले, ब्याह दिया, थ्या दिया, इब वो बालक ना रह रहा, जिसे कुकर्म थम करण लाग रहे हो। के कुकर्म कर दिए, नू बता मन्ने एक तो। के बन रही है, हैं? ना, के बात? आंखां तै देख के भी तू मन्ने पागल बनाओगा के? पर इतनी पागल ना हूं मैं, जितनी तो जबान संभाल के बात कर ले, के बोल के नहीं। बतेरी संभाल ली जबान, पर इब ना सुनूं थारी। भेज दूंगा। रुक जा। देख, मेरा हाथ लाण की जरूरत ना है, समझ गई? ये सारे पार्टी तमीज से बात कर। क्यों करूँ तमीज से बात? मेरी ना लागती है कुछ। सविता, आराम तै बात कर ले। अरे के हो गया, सो गया तो? पहला के सोया ना करता यू आड़ै? कल नै तेरा लोग किसे और की गोदियां में जाके पड़ेगा तो तू कर लेगी बर्दाश्त? अर तेरा सारी जिंदगी तेरे लोग तै भरे भी कोनी, तन्ने तो चार पांच खसम चाहिए। फिर बोलिए। रोहित, बालक है, इन्नै कोनी बेरा के कहणा अर के ना। बालक सै या, किसी किसी बोलण लाग री। हाँ, हाँ, बालक है तो समझ राख्यो थमने मैं, इसे बात का फायदा ठाण लाग रहे होगे थम दोनों जणे। सविता, क्यों लोगां नै सुणाण लाग री है? अच्छा, अर जो तू लोगां नै दिखाण लाग री, जरूरी थे इसके परथे करणे? तू ए बाड़ लेती अपने भीतर। मैं इनको डर गया। तेरा बस चाले ना तो इसके बाबत तू मेरे घेटी में भी गूठा दे दे, पर इस थप्पड़ का जवाब मैं तन्ने बहुत बढ़िया ढाल दूंगी। जे एक बार भाभी के बारे में किमे कह देगी ना, तो मैं तन्ने जान तै ही मार सकूं हूँ। या तो है माणस खाणी, अर ईका बस चाले तो मेरे इब घेटी में गूठा दवा दे, मरवाए दे मन्ने जान तै। थारे बीच की दीवार ए मैं हूँ, मार दे मन्ने जान तै, फेर कर लियो यो भरत मिलाप। ई जबान पे लगाम लगा ले, नहीं तीन जान तक खो दूंगा। तू ला के दिखा इब हाथ, भतेरी ओट ली तेरी इब। ले, कह और मारूं। कोई बात कोनी, आज आ ए लेण दे जेठ जी नै, मैं भी देखूं थारे रंग ढंग। मैं इनको, चली जा तू। रोहित, के करण लाग रह्या तू? पागल हो गया के? जा वा कदे किमे ऊंच नीच ना सोच ज्या। मरा भी तो कोनी, कट जा रांदे। मैं न्यू कहूँ तू जा। खा लिया भाई खून। बिना काम की राड़ इस घर में जगेंगी। असल तै तो मन्ने ही करती गलती। मैं पहले ही नाट जांदी तो ठीक था। क्यां नै बवाल खड़्या हुआ रे। भाई, ये बात ठीक तो सै कोनी, इन बातां पर ना सो जाया करां। अर जे घर में ये बात चाल गई ना माँ, तो मैं तो इस घर में रहूं कोनी, मैं तो अपणे घरां चली जाऊंगी। कौन सी इसी लुगाई है जो आंखां देखी माखी खाओगी? बोड़िया, तू क्यों घरां जागी? घरां जागी वा, मन्ने बेरा था माँ, या मेरा घर ना बसावै। अर इनके ऊपर मन्ने पहले तै शक था। शक की छोड़, आज जो हाल कर रहे थे ना, म्हारे पै तो देख्या भी ना गया। ई ढाल पड़े थे बेड पे दोनों जणे। माँ, जेल काटणा मंजूर सै मन्ने, पर इज्जत तै खिलवाड़ ना हो मेरे तै। अर जेठ जी, जो हमने अपणी आंखां तै देख्या ना, जब वो थम देख लो ना, थम तो उड़े घेटी में गूठा दे दो। और मन्ने तो फिर भी इतना बर्दाश्त कर लिया, देवर भाभी का रिश्ता बदनाम करके धर दिया दोनुआं ने। भाई, मारण की तो जरूरत ना है, क्यों अपणे भी हाथ भूंडे करे, उसने उसके घरां घाल दे। मेरा गुस्सा मेरा बर्दाश्त ना हो रहा। थमने तो देख्या सै, अर मेरे तै बताया पाछे, मेरे तो खून खौल रहा कती। माँ, मन्ने तो लागता ना या किते जावेगी, इन्हें मेरा ये ढूंढ उजड़वाणा था, वो दिया उजड़वा। जागी किसी नहीं, इसकी कौन सी हिम्मत है? इस घर में ये काम कोई ना करण दे। मन्ने किस चीज की कमी छोड़ी उसतै? जो चीज उसने मुंह म्ह तै काढ़ी ना, वा ही ल्या के दी मन्ने, पर फिर भी अणलक्षण उतर आई वा, बेशरम किते की। बेटा, मन्ने तो उसका शुरू तै ही बेरा था, पर मेरी पार तै ना बसाई। माँ, तू बिल्कुल सही थी। अर वा के कह्या करती, माँ मेरी गैल दबावै सै, सही दबाया करती। अर मैं बताऊँ उसने तो। तू टेंशन ना ले, इब आप देख लेगा उनने। के देख लेगा, इनने तो कती ए शर्म बेच खाई, मैं तो किसे आगे बताण जोगी भी कोन्या। बेटी, बताइए तो हाथ ना, घर की इज्जत है, घर में ही रखनी चाहिए बात। के समझे तू अपने आप ने, हैं? के हो गया? बेगैरत औरत, बदचलन है। के बोलण लाग रहे हो? मन्ने के कर दिया भाई? रोहित गैल के करण आई कमरे में तू, हैं? के करण लाग रही थी? के करण लाग रही थी? मन्ने के कर दिया? के कर दिया? हैं? जान तै मार दूंगा। सुण मागी, अर तेरे तै कितनी बार कही थी, उसतै दूर रहिए, पर ना। मन्ने ये सब कुछ कोनी करया जाणा। झूठ बोल रहा है? मेरी माँ झूठ बोल रहा है? अरे वो बोड़े झूठ बोल रहा है के? मैं थारे सर की कसम खाऊं, मैं सच्ची बताऊं, उसका सिर में दर्द हो रहा था, बस वो उड़ै लेट गया था कि नहीं। मेरा सर ना दबाया कन कदी? हैं? दबाया? या दाव है? तो फिर तेरा कदे सिर में दर्द होता तो कोनी? इब हो रहा है, मेरा सारा बदन में दर्द हो रहा है। और जब मैं तेरी तै दबूंगा ना, तेरी तै दबूंगा, जब जाके चैन पड़ेगा। क्या हो रहा भाई? चुप, बिकन की खाट तो तू ही है। हैं? तू बता, तू के चाहवै है? हैं? रोहित, बता ना तेरे भाई ने। के कर दिया भाभी ने? न्यू कह, कमरा में तम के करण लाग रहे थे? पागल है के तू? चुप रह तू तो बस। राज, इसकी गलती ना है, गलती सारी इसकी है। गलती इसकी भी कोन माँ, गलती तेरी है सारी। ये ढूंढ ना बस लेण दे। अच्छा, गोड्यां में सोवै तू अर घर मैं उजाड़ूं हूँ। और के माँ, कसर के छोड़ दी तन्नै? क्यों भड़काण लाग रही इन्नै? मैं भड़काण लाग रही हूँ? घर में जो चाल रहा है ना, सबनै दिखै है कौन के कर रहा है। ना के चाल रही सा? स्याणा, एक बार मेरी बात सुन लो। आपनै भी बेरा, मेरा एक भाई है, मैं उसके सर की कसम खा के कहूँ हूँ, इसा कुछ भी कोन था। तन्नै भी बेरा, इसके सिर में दर्द उठै है तो मेरे तै मालिश करवा लिया करता। बस इसका सिर दाबदे दाबदे इसकी आंख लाग गई। अर मन्नै न्यू सोची, बड़ी मुश्किल तै सोया, मैं क्यों उठाया। सिर्फ इस तै फालतू कोई भी बात कोन थी। जब कुंडी लाग रही हो गेट की, कुछ और हो तो ये कहंदे आच्छे लागै। कुआड़ भी खुले पड़े थे, बेशक बूझ ले तू इनतै। इस बात नै लेके और ड्रामा कर रखा थमनै। हाँ माँ, जो या कहण लाग रही, सही कहे है। तो इके गोड्यां में तो लोट्या था यो। माँ, या बात का तन्नै बेरा है, इसके सर में दर्द होया करै ना, तो मालिश या करया करै। पर तू तो न्यू कहती, ये तो बेड पै ढळ पड़े थे। माँ? मेरे तै भी माँ नै कही थी ये बात, अक उसके गोड्यां में पड़्या है। तै चुप हो जा। तै कही जोगी कोनी। ना, इस घर में सारां की दुश्मन मैं ही हूँ। मैं यो घर छोड़ के चली जाऊंगी, मैं म्हारे घरां ही चली जाऊंगी, मन्नै क्यां नै रहणा आड़ै। तू क्यों चली जाएगी भाभी? मैं भी चालूंगा, भाई भी चालेगा, माँ रह लेगी एकली। मैं किसके सहारे रहूंगी, तुम चले गए तो? या चीज पहले देखनी चाहिए थी तन्नै। तो माँ, बात के थी अर तन्नै बढ़ा चढ़ा के बता दी, हैं? ये तो घर पाड़ण वाला काम हो गए। तो एक बार मेरे तै भी बूझ लेता, जरूरी थोड़ी ना बाहर का जो किमे कह दे या घर का किमे कह दे, वो सारी साची हो। तेरा बूझण का फर्ज तो बणै था। आंदे डांगरां की ढाळ चेतण लाग गया के मेरा जी कोनी के। सारा घर का काम उठ के मैं करूँ हूँ, फिर भी गाली खाई जाऊँ, मैं चुप रहूँ हूँ, तो इसका मतलब ये थोड़ी ना मैं कसूरवार हूँ। अरे माँ, किमे ना कर दी, आप ही दिखाण खातर ये काम करे है। कोई बात कोनी, देख, गलतफहमी में हो जाया करै, वा ए मेरे तै होगी। आज तै पहले कदी तेरे पै हाथ ठाया था मन्नै? पर माँ मेरे तै हमेशा ही भड़काऊ बात करया करती। माँ, एक बात बता, तू एक बहू नै तो खाट पै बिठा के कॉफी प्यावै अर दूसरी बहू तेरी सेवा करै, वा तन्नै निकम्मी लागै। फिर जै तन्नै या आच्छी लागै अर मैं तेरी दुश्मन हूँ, तो सच्ची में मैं बहुत दूर चली जाऊंगी, थमनै कदे दिखूं ही कोनी गी। ना बेटी, माफ कर दे मन्नै, मेरे पै गलती होगी जो मन्नै तेरे पै शक करया। या मेरे ती कुछ कुछ आके बता देती, बस मैं उस बात नै लेके भाज लेती। अर बेटा, मन्नै माफ कर दे। माँ, तन्नै तो यो घर बांध के राखणा चाहिए। बाबू के जाए पाछै न्यू ही पड़ोसी स्वाद लेण लाग रहे हैं, अणा काम नहीं चालै, ये माटी मिल जा, लेकिन ना, तै तो और माटी मिलाण नै तुल रही है। Our new बताओ, वा तेरे पै इल्जाम घालै है, तू इस पै इल्जाम घालै है, थमनै तो बात का खेल बणा राख्या है। माँ, तन्नै घर बांधणा पड़ेगा, न्यू काम ना चालै। भाई, कमी तो मेरी लुगाई की है, जो बातां में आगी। गलती होगी मेरे तै, मैं आगे ऐसा कोई काम ना करूं जिसतै जीजी नै भी दुख होवे। अर मैं भी ना करूं बेटा। देख, इस घर नै बांध कर रखूंगी। घर में तीन लुगाई हो थम, अर थोड़ा थोड़ा करो ना, तो भी घंटा भर का काम भी कोनी। काम नै लेके तो रोळा सै कोनी, गैल दबा राखी थी। किस बात खातर दबा राखी, न्यू और बूझ लियो। पहली अर आखिरी गलती समझ के माफ कर दो अपनी माँ नै। ठीक सै, अपणा अपणा काम लाग जाओ, अर जो बात हुई ना, उन पै मिट्टी गेर दो। आगे तै कोई शिकायत नहीं आनी चाहिए मन्नै, नहीं घर नै जाएगी। बीपी तेरे घर नै ओड़े एक बात कराना पटन दी है। ठीक सै, कर लो।